तो आओ संगवारी हो, लाइव आ चुके हैं हमन हा। जल्दी जल्दी जुड़ो, कमेंट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगीता गोष्ठी ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। और ये हरे संगीता, कल जो छट्ठी मना के आहे। तो संगवारी हो, जेन जेन ला छट्ठी से संबंधित प्रश्न क्वेश्चन करना होही, तो संगीता से बात कर सकथो, है ना जी? तो जल्दी जल्दी जुड़ो, लाइव आओ भाई। हमन हा छट्ठी के बारे में बात करे बर बहुत उतावला हन तुहर बस। का दिस हे गिफ्ट अभी नोनी हा, बताही संगीता, पूछू त बताही भाई, है ना जी? तो जल्दी जल्दी आओ, जुड़ो हमर चैनल में, आप मन के स्वागत है। जय जोहार भैया दीदी, जो भी जुड़े हो तेला। हमर आवाज क्लियर आत हे कि नहीं? स्वागत है हमर चैनल में, आप लाइव आए हो। कैसे जी? लाला जी। कौन जुड़े हो, कमेंट करके बताओ, कहाँ से जुड़े हो, हमर लाइव वीडियो ला कहाँ से देखत हो, छत्तीसगढ़ से हो कि एमपी से हो कि महाराष्ट्र से हो कि हरियाणा से हो, कहाँ से हो बताओ। उठ जा। चलो, चार झन आ गए हो। जय जोहार सब झन ला। जय जोहार संगवारी हो, हाथ जोड़ के करे कर जी संगवारी। जय जोहार संगवारी हो। हाथ जोड़ के करे कर। चलो संगवारी हो, चार झन आ गए हो, थोड़ा बातचीत चालू करो, कमेंट करे करो गा, तब तो हमन गोठियाबो, है नी जी? हाँ। तुमन कमेंट करे करो तो हमन गोठियाबो भाई। अब तुमन कहो बोकर बोकर देखत हे कहिके, तो हमन का करबो बताओ। AK47 Jat, hello भाई। जय जोहार भाई। कहाँ से हस भाई जाट? आप मन क्वेश्चन करहू त हमन ह जवाब देबो जी। त का ही फर्ज हे, वीडियो चलथे अउ बातचीत भी होत रहिथे। सीजी मानसी, हाय दीदी। चुपचाप देखहू त हमू चुपचाप देखथन। सीजी मानसी, हाय दीदी करत हे। जय जोहार बहिनी। मानसी बहन, आपके बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में। और AK47 भाई। हमन भाई खैरागढ़ से। खैरागढ़ से हैं भाई। हाँ बेटा। आप मन बताओ भाई, AK47 कहाँ से हो आप मन ह? आपके भी हमर लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत है भाई। हमर दादू आ गे भैया, दादू। और ये आ गे मेरा छोटा सा चोका। संगवारी हो, मैं चोका कथों हमर छोटे से दादू ला, चोका। लइका मन ला प्यार से संगवारी हो, कुछ भी कुछ बोल देबे, अच्छा लगता है। चोका पोका कुछ भी बोलत रहता हमर दादू ला। और देख, मन लतियावत हे। बोला चोका कहात हे से के। वो दे पापा का मोबाइल दे। वीडियो देखेंगे उसमें, मासा दे भैया देखेंगे, मासा दे भैया। AK47 भाई, हमन हरन छत्तीसगढ़ से, छत्तीसगढ़ से जी। वीडियो देखेंगे बेटा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बोरे बासी के खवैया अउ नून चटनी ला चटैया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बैठ के बात करते हैं। तुमन बताओ भाई, तुमन बताओ भाई, कहाँ से हो? AK47 भाई, जाट मतलब तुमन ह हरियाणा से लगत, तुमन हरियाणा से, है नी? अउ बताओ भाई, सब बताओ यार, जुड़ो यार, जल्दी जल्दी शेयर करो भाई, लाइक करो, सब्सक्राइब करे बर मत भुलाहू सब हमर वीडियो ला। सब्सक्राइब करे बर मत भुलाहू भाई वीडियो ला यार। बतात जाओ भाई, कहाँ कहाँ से जुड़े हो, सब बतात जाओ। मैं 1 मिनट में आवत हूँ ना, हटू मत, 1 मिनट में आवत हूँ भाई, ठीक है? फिर सबके कमेंट के जवाब दूँ मैं, हाँ। चलो ठीक है, आ गया हूँ भाई। चलो बताओ भाई, अब सबसे सरल सवाल पूछत हों तुहर मन से, तुमन का का साग खाए हो? आज का का साग खाए हो, तेला बताओ तुमन भाई। 33 झन जुड़े हो यार, और लाइक सिर्फ एक झन करे हो। 33 झन जुड़े हो और लाइक सिर्फ एक झन करे हो भाई। जाके हमर इंस्टाग्राम चैनल, फेसबुक चैनल और यूट्यूब चैनल ला भाई सब सब्सक्राइब कर दो यार। ठीक है, संगीता कोष्टी 01 इंस्टाग्राम है, संगीता कोष्टी फेसबुक है और संगीता कोष्टी ब्लॉग्स हमर यूट्यूब चैनल है। तो जेन जेन ह नया होहू तो सबसे पहले वही काम कर दो, फॉलो सब्सक्राइब कर दो। और आप मन ला जो भी सवाल पूछना है तो सवाल पूछ सकथो, तुम्हार हर सवाल के जवाब ला मैं ह दे बर तैयार हूँ। पहली बात तो तुमन ह कहाँ कहाँ से जुड़े हो, मोला बताओ ना भाई। आपके व्हाट्सएप की आईडी दो ना, पूजा कुमारी। व्हाट्सएप के आईडी का करबे नोनी ते ह वो? व्हाट्सएप के आईडी ते का करबे? बस ये दे बातचीत करत हन, ये दे अपन लाइव वीडियो में जो भी पूछना है यहीं से पूछ सकथो, बताए के पूरा कोशिश करहूँ मैं ह। पूजा बहन, का चीज पूछना है आप बताओ। चलो बतात जाओ भाई, कमेंट करत जाओ कहाँ कहाँ से जुड़े हो। इतना झन जुड़े हो तुमन ह, 59 झन जुड़े हो, लेकिन कोई कमेंट नहीं करो यार। तुमन कमेंट करहू तभी तो मैं ह आप मन के सवाल के जवाब दूँ भाई। गुड नाइट भैया, गुड नाइट बहन, गुड नाइट, गुड नाइट बहन। जशपुर से सीजी मानसी 182। ओके बहन, मानसी बहन, कहाँ से हैं आप? छत्तीसगढ़ से हूँ, छत्तीसगढ़ खैरागढ़ जिला। हेलो जी, आप कहाँ से हो? रोमन एम्पायर। रोमन भाई, स्वागत है आपके मोर लाइव वीडियो में। और मैं हरों छत्तीसगढ़ से भाई, छत्तीसगढ़ में खैरागढ़ जिला से हूँ मैं। हाँ, काबरपारा, काबरपारा। मैं भी तो वहीं का ही हूँ, सर्वेश जंगेल, मैं भी तो वहीं का हूँ। अच्छा सर्वेश भाई, केसीजी से, केसीजी में कौन से गांव के हरस बताना भाई, सर्वेश भाई। सर्वेश भाई कहाँ? गंडई। अच्छा गंडई, गंडई तरफ तो हमर मौसी गांव है यार, मगरकुंड। मगरकुंड नाम सुने हस का? कोई गांव का नाम? वहाँ हमर मौसी मन ह रथे। अउ का काम करथस भाई सर्वेश? अभी पाना टोड़ई चलत हे तुम्हार डहान के नहीं चलत हे, ओला बताबे भाई। पाना तोड़ई चलत हे का भाई सर्वेश तुम्हार डहान के बंद हो गए हे कंप्यूटर? अच्छा, कंप्यूटर मतलब ऑनलाइन सेंटर वाले हरस का? पाना तोड़ई नहीं जानो। अच्छा, हाँ, ते तो कंप्यूटर चलाथस तो पाना तोड़ई काला जानबे ते ह। डीमन कुमार, जय जोहार भाई डीमन, आपके बहुत बहुत स्वागत है। मैं बाहर रहता हूँ। अच्छा, ते बाहर रहथस भाई, ठीक है भाई, ठीक है। पढ़ाई करत हस? अच्छा, ते कंप्यूटर में का करत हस ते? जॉब वॉब करत हस कि अभी सीखत हस भाई? सर्विस? बाहर रहिथों ना। अच्छा, हाँ, हाँ। महूँ हूँ छत्तीसगढ़ के गा, बिलासपुर से, रोमन एम्पायर। हाँ भाई, हाँ। बिलासपुर से मोर भाई आए हे जी, जेखर नाम से आईडी चलथे ना, संगीता कोष्टी ब्लॉग्स, वो भी बिलासपुर से आए। बिलासपुर से नहीं, कोनी, बड़े कोनी से आए, बड़े कोनी से है जॉब। बढ़िया भाई, सर्विस जॉब करत हो यार, कंप्यूटर सर्विसेज। ओके भाई, बहुत बहुत आप ला बधाई है, आप जॉब करत हो ता। अच्छा लगिस भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़, दिलीप गौड़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई, दिलीप भाई। ती कौन गांव रहिथस यार? मैं यहाँ बांकलसरा रहता भाई, खैरागढ़ से 13 किलोमीटर और अंदर आय ल पड़थे। परमिला माँ मन ह रथे नहीं, वही एरिया में रथों मैं भी। हाँ, परमिला यादव सुने हू नाम, फेमस यूट्यूबर, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, हर जगह छाए हे परमिला माँ ह। वही तरफ एरिया में रथों मैं ह। वही मन सब सपोर्ट करिस हे, बताइस हे, ऐसे ऐसे करो, ऐसे करके। तो आज एदे हमन वीडियो वीडियो बनाथन भाई, बहुत सपोर्ट करिस भाई परमिला माँ हमन मन के। हाँ, एक ठो महतारी बरोबर मतलब इहा करिस हो, मतलब इहा नाम के चीज नहीं है ओखर अंदर, बहुत बढ़िया भाई। हाँ, हाँ, हाँ। सर्च मारना अगर नहीं मारे हो तो चैनल ला परमिला यादव के नाम से का तो, या फिर परमिला, हाँ, परमिला यादव के नाम से का तो। अब आज के कॉमेडी ला हमर कौन कौन देखे होगा? मच्छर के पूजा वाले ला, मच्छर के पूजा वाले ला हमर कॉमेडी ला कौन कौन देखे हो? अगर नहीं देखे हो, 25 झन अभी लाइव में हो तुमन हा, जाके देखू अउ कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अगर नया हो ते मन ला बोलत हो, पुराना मन तो देख ही डरे होही जो सब्सक्राइब कर चुके है ना, और जो नया हो ते मन ला बोलत हो, मच्छर के पूजा वाला डाले हन, बनाए के कोशिश करे हन भाई, कोशिश करत हन हमन हा, है ना। देख लिया हूँ भाई। नितेंद्र यादव, कैसे लगिस भाई? जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत है भाई लाइव वीडियो में। कैसे लगिस भाई नितेंद्र, वीडियो कैसे लगिस? मस्त लगिस। अउ ब्लॉग ला देखे कि नहीं देखे हो? चंद्रा भाई हमर गांव, हमर घर पधारिस ते वाले ब्लॉग ला, ब्लॉग ला कोई नहीं देखत हो, ऐसे लगथे यार। मोर शॉर्ट बस चलत हे, ब्लॉग हा नहीं चलत मोर, लॉन्ग ब्लॉग। ब्लॉग ला घलोक सपोर्ट करो भाई थोड़ा सा यार, ब्लॉग ला भी देखो भाई नितेंद्र भाई, तभे तो चलही यार। शॉर्ट के साथ साथ ब्लॉग ला भी देखो भाई। अउ पानी वानी गिरत हे कि नहीं गिरत तुम्हार डहान जी? हमर डहान तो बस ये दे, दिखात हूँ तुमन ला, ये दे हवा गरेर बस चलत हे, पानी वानी गिरत नहीं है। अब ये दे आगे दादू के मम्मी वो, ये दे। जय जोहार संगवारी हो। अरे मासूम बहन भी जुड़ गए, मासूम बहन हो, जय जोहार कर दे जी। जय जोहार संगवारी हो, बोल बेटा। जय जोहार, जय जोहार मासूम बहन। जय जोहार कर दे बेटा। जय जोहार संगवारी हो। हाथ जोड़ दे बेटा, हाथ जोड़ दे। हाथ जोड़ दे। बोल दे, कैसे बोलते बता, बोल दे। हाथ जोड़ दे बेटा। नारियल है। नारियल बेटा, पूजा पाठ वाला। हवा नहीं चलत संगवारी हो, एकदम गरमात हे। जय जोहार कह दे बेटा। नितेंद्र भैया जय जोहार करत हे दादू। नितेंद्र भैया जय जोहार करत हे, जय जोहार कर दे। नहीं बोलत हे। जय जोहार आंटी बोलत हे, जय जोहार। मजा आता है आपके। सर्वेश भाई, सर्वेश भाई जय जोहार आंटी कहत हे, जय जोहार। सुमन सोनी, बहुत मजा आता है। बहुत मजा आता है आपके लाइव पर आकर। Thank you बहन। अब का है, तीनों झन ला भी देखो भाई। है ना बेटा? आज सागर भाई घर जाने वाला रहे, लेकिन कुछ कारण से नहीं जा पाए हमन हा। तो अगले शनिवार को हमन जाबो, है ना जी? हाँ। गुमान यादव इंस्टाग्राम में लाइव करत होही। तुमन जितना झन जुड़े सब इंस्टाग्राम ला हमर फॉलो करे हो कि नहीं करे हो गा? रानी सागर ब्लॉग। हाँ, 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 उनकरे घर जाने वाला रहे ना हमन। हाँ बेटा। खउवा देने जाना है। और मिक्सचर रखा है, ला के दे दे। नहीं है, खत्म हो गया। देखा दे। तो बिस्कुट ला के दे दे। बिस्किट नहीं है। संगवारी हो, देख लो, एखर मम्मी नहीं, दादू के जितना भी खउवा खा नहीं रिहिस नहीं, दलपुरा ना अकेला नहीं, झड़क के रख रहे। मिक्सचर बस का खाए हैं। अब ये दादू अभी उठे नहीं, त खउवा खाऊं के बोलत बेचारे हमला। तब बिस्किट ला दे ना। बिस्किट है। खारा बिस्किट ला दे, खारा बिस्किट। बिस्किट है, बिस्किट। जला दे, जला। वाह, बहुत नाराज लग रहा है। के घर जा रहे हो क्या दीदी भाई? हाँ, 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 रानी सागर के घर जाने वाला रहे, लेकिन हमन ह कुछ कारण से नहीं जा पाए हन। तो अगले शनिवार, मेन बात ये होगे कि मोर छुट्टी नहीं रहिस ये शनिवार को, और चौथा शनिवार को छुट्टी होही ना। इती बर मुंह करके चालू करबे का? इती बर अगले शनिवार, चौथा शनिवार पड़ही ना, तो मोर छुट्टी रही ना, तो फिर जाहूँ मैं, हाँ, पूरा फैमिली के साथ जाबो। और ज़्यादा नहीं तो कम से कम 10 एक मिनट बर तो हो जाबो। का काम करथस? मैं भी भाई तोरे जैसे काम करथों भाई, सर्वेश जंघेल भाई। हाँ, वो आधार कार्ड के माध्यम से। एक नंबर यार, आधार कार्ड के माध्यम से पैसा के लेन देन करथों भाई, लेकिन बैंक के अंदर बैठथों नहीं। तो ला देन बिस्किट, ला देन जी। प्रताप सिद्धू पंजाब, एंड my home Ludhiana. ओके भाई, अल्ताफ सिद्धू बोलत हे, मैं कनाडा से हूँ। बहुत बहुत स्वागत है। और क्या यार, वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी फतेह। अल्ताफ भाई, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੋਂ? ये देखो। हाँ, हमन छत्तीसगढ़ से भाई, हम लोग छत्तीसगढ़ से हैं। अल्ताफ सिद्धू भाई, हम लोग छत्तीसगढ़ से हैं, आप पंजाब से हो। सत श्री अकाल भाई, सत श्री अकाल। कौन से बैंक में बैठथस? ग्रामीण बैंक में बैठथों भाई, सर्वेश भाई, ग्रामीण बैंक में। हमर कोती का है, सब ग्राहक के पकड़ तो जी। भैया ला तो स्टैंड अभी रखो। ला ना, धीरे धीरे आप ला जाता। हाँ, बोले ना कि मोबाइल में मुझे तो मम्मी कुछ नहीं दिया है। ਚੰਗਾ ਪਾਣੀ ਚੰਗਾ ਗਾ। वाह, वाह भाई, वाह, वाह। यार, स्टैंड ला। ये फट गया है? ये कैसे फट गया जी, दे है? तो संगवारी हो, ये बिस्किट ला पहचानथो का तुमन, हे दे ला? कैसे हैं आंटी? सब बने बने? हाँ, वो आंटी है, सब बढ़िया है भाई सर्वेश। तोर आंटी ल का होही, वो तो बढ़िया है भाई, वो बढ़िया है तो हमर फैमिली बढ़िया है। काबर के घर के पूरा देख रेख ओखरे हाथ ऊपर रथे, तो घर के, है ना, लेडीज मन अच्छा रथे तो फिर, है नहीं, घर भी अपन यहाँ रथे। लाना जी, स्टैंड लागा तो इसमें चार्जर खुद। का सब्जी खाए हो? हमन ह दिन मान खाए रहेन भाई, टमाटर के चटनी बनाए रहिसे। अब सोच ली, इतना महंगा चलत हे, 15 रुपया, 20 रुपया चलत हे, तुंहर ठन पता नहीं, लेकिन तुंहर घर तोर आंटी है नहीं, टमाटर के चटनी बनाए रहिसे, टमाटर के चटनी खाबो इसे के, है ना जी? टमाटर के चटनी। उल्टा तो ना। देखा तो क्या हिले नहीं है? हाँ बेटा, हाँ। ठीक है। इसी बार रखते हैं। ऐसे है। चलो। तो संगवारी हो, लइका ल भूख लगत हे, ओला खवाथन हमन बिस्किट। संगवारी हो, अतना झन जुड़े हो जी, सब लाइक मारो ना जी, लाइक, लाइक मारो, लाइक। 22 झन में दोनों लाइक करे। हाँ, तो नहीं तो संगवारी मन संग गोठियाना, का साग खाओ संगवारी वैसे के के। संग, संग कुर्सी ला बिठा दादू ला, उधर ना आवाज ला कम कर दो, आवाज। है ना दादू? अउ बताओ संगवारी हो, कमेंट करो, कमेंट, कमेंट, कमेंट। कहीं का बिठावे का? स्टैंड में फंसा देबे। अउ संगवारी हो, हमर घर के टाइगर ला दिखा दो तुमन ला, ए दे। हमर घर के टाइगर आ गे दे, दिखा दे तुमन ला, ए दे। ए दे हमर घर के टाइगर, हमर मुनु बिलई, है ना जी? रोज आथे भात खाए। अब बताओ भाई सब यार, कमेंट करो, कमेंट। कैसे जुड़त हो तुमन? गोठियाव उठियाव नहीं भाई, कैसे तुमन चंगा आथो तो चुपचाप मत रह, कोई मजा नहीं लाइव में, है ना? बातें करते करो तो अच्छा लगता है। Only time pass. Radhe Radhe, बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में आपके। अउ बता भाई। वैसे एमे नाम ओनली टाइम पास काबर रखा है? टाइम पास बर बना। मत खाना लइका के ला। भूख लगे थी। भूख लगे तभी खा लेबे। त मैं ही लाहूँ संग, मैं ही नहीं खाऊँ जी। भूख लगत तक देखत रहूँ। भूखे प्यासे कहाँ? साड़ी सुंदर है। जुन्ना ना पहिने भाई, जुन्ना है घर पहिने। बिस्कुट खाओ तो चलाओ। क्रैक जैक। आज बहुत अच्छा कमेंट आ इंस्टाग्राम में। कौन कौन ला बिस्कुट खाना है, कमेंट कर दो। लइका भागे नहीं है भैया, वो मोबाइल देखत हे। वो हमर कर नहीं रहा है, वो उठिस मतलब वो मोबाइल चाहिए। मोबाइल का खतरा है, लेकिन का कर डरबे यार, लइका रोथे त आए, लाइव वीडियो भी थोड़ा सही हो जी ना, ओकर से तो अगर हम बैठे हैं। त हमरे से लेके नहीं जी, मतलब जब नॉर्मली ऑफिशियली काम करथे, खेती किसानी करथे नहीं, उनकरो से लइका मन मोबाइल देथे। मतलब अभी के जनरेशन ही ऐसे हो चुके हैं ना कि लइका मन मोबाइल मांगथे। हाँ, तो अभी सब घर के लइका ल देखू ना तो मोबाइल मांगथे। अउ ते मैसेज मन ला काबर हटा जात हस भाई सर्वेश जंघेल? बने बने मैसेज करत हस तब भी लड़ावत हस। कई झन मन तो गंदा गंदा कमेंट करथे तो मन नहीं हटा। ते तो बने बने मैसेज करत हस किसी भी। तो काबर हटात हस भाई? मत हटा मैसेज ला। हंसाल दामा, बहुत बहुत स्वागत है आपके हमार लाइव वीडियो में। मोला अच्छा नहीं लगे भाई के। मोला अच्छा नहीं लगे ब्रो। ठीक है ब्रो, अब जैसे तोर मर्जी भाई। बंद कर लाइव वाले। कहाँ से जुड़े भाई हंसलाल? हंसलाल तो जुड़ते थे। नहीं जाना। हंसलाल भाई, ते पहली बार जुड़े कि अउ जुड़ चुके समर में? हंसाल धामा है जी। हाँ, हंसाल धामा। अउ कहाँ से जुड़े, थोड़ा बता भाई। भाई, मैं गुजरात से हूँ। वाह भाई, गुजरात से जुड़े हस यार, बहुत बहुत स्वागत है भाई। हमन छत्तीसगढ़िया हन हमन हा, हम लोग छत्तीसगढ़ से हैं भाई हम लोग। और सब बढ़िया भाई आपके तरफ? पानी वानी गिरने वाला है, गिरत है, कैसे का है? छत्तीसगढ़ से गुजरात गए हो कि आप गुजरात में ही प्रॉपर रहते हो? अकेला अकेला खात हस, आंटी ला घलो खवा ना क बेचारी ला। मोर आय से पहले वो खतम कर चुके हे मिक्सचर ला। अउ काला जी? भात। अउ भात ला। मैं काम ले आऊँ, कुछ नहीं खाऊँ, तब बिस्किट ला खात हूँ गा। अब ते कहा था तो दे देता हूँ भैया। नहीं जी। ये दे, नहीं खाऊँ का, पूछे रहूँगा तो खावे का इसे। अब अच्छा लगिस भाई, बोलेस ता। नहीं, मैं गुजरात में ही रहता हूँ प्रॉपर। अच्छा, ठीक भाई। मोला मीठा बिस्कुट पसंद नहीं, इसलिए नहीं खाऊँ। ज्यादा होता है। मैं भात खाए हूँ जी, भात। भात खा रहे हैं। भात, साग खाए हूँ। एखर बर नहीं बचा रहे हूँ। और गर्मी के दिन तुमन जानथो कितना भूख लगथे। बना दे रहे हूँ संगवारी हो, 2 दिन में बना बना के रखे रहे हूँ। ये नहीं खातिस, नाटक मारे, शाम में आए तो नहीं खाऊँ इसे के। अब बनाए चला बंद कर दे, जा। एको दिन नहीं बोलो मैं नहीं खाऊँ के। 2 दिन ले भात फेंका है तोर चक्कर में। ये देवते नहीं रहता, मैं काला खाऊँ भी बताओ, कमा उमा के आबे भाई। आए तो पत्नी के का फर्ज रहथे बताओ तुमन, हैं? पानी ला के देना चाहिए। कुछ नहीं रहे संगवारी हो के एकदम वाइट शरीर भात खाबो वाला काम। भाई, डाल के भी खा सकते। एक दिन कमा ल जा के देख, बाहर में कितना मेहनत करे पड़थे, का करे पड़थे, और ऊपर से आबे तो तोला घर में तोर बाई ह पानी नहीं देवत हे, तो तोर कैसे लगे बता दे सर्वेश भाई। कतना अधिकार नहीं है जी, हैं हमर? धन्यवाद भाई, धन्यवाद। ओके भाई, बाय। पानी डालो। हाँ भाई, लक्ष्मण फैमिली ब्लॉग्स, गाड़ी हमन पुराना हन, लेकिन इंजन मजबूत है भैया। अउ बताओ लक्ष्मण भैया, सब बढ़िया? छत्तीसगढ़ से हो कि कहाँ से हो? आज बने रहिसे बहन हमर यहाँ दाल अउ टमाटर के चटनी। अउ ते तो जानत हस दाल अउ टमाटर के चटनी होथे तो फिर कितना मजा आथे तेला, है नी? अउ तुम्हर यहाँ का बने रहिस बहन मासूम, बताओ। ये दे हमर घर बाई हा। दिखत हे यहाँ से। ओला यहाँ का ना साया ला। संगवारी हो, ये दे। लहसुन छिला है। लहसुन छिले के चालू कर दे, है नी? अब कहाँ उपास हो गए? फैला देना, स्टैंड फैला देना। ऐसे लगा। अब सब्जी के तैयारी कर संगवारी हो, रात में बनाना है पनीर। गर्मी के दिन हरे ना, तो हवा तूफान आ जाथे, तो जल्दी बनाहूँ करके छीलत हूँ। मासूम, का सब्जी खाना तोला बता तो। तोर भाभी ह दे तैयारी करत हे दे, प्याज वाज लाट रहे दे, अदरक वदरक। मैं भी बनाने वाला हूँ बहन, कटहल। हाँ, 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 गुरुवार को कटहल दोबारा गे नहीं, आप मन ला बताए रहेन कि हमन दोबारा जात हन ऐसे करके, तो मैं शुरू में मैं नहीं लाए रहूँ कटहल, ओकर बाद ए गिस नहीं, तो आधा किलो धर के लाए हे, अब आज बनाही हे। नहीं, आधा किलो नहीं, एक पाव। एक पाव, काबर कि दो झन बस हवन, आधा किलो बहुत ज्यादा हो जाथे हमन बर, है ना? 10 रुपये के लाए रहेन, 10 रुपये के, काबर झूठ बोलूँ भाई तुहर मन से, 10 रुपये के पर्याप्त हो गया हमारा। 10 के दिस कि 20 के दिस? 10 के, 10 के दिस, 10 के। 30 रुपये 30 किलो। पूजा कुमारी, स्वागत है बहन हमारे लाइव वीडियो में आपके। ममता, मासूम सुनी, आज कटहल और दाल, वाह, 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 वाह। अब अभी शाम को का बनाबे बहन? मासूम बहन, आज शाम को का बनाबे भाई? हमारे घर अभी शाम को बनने वाला है कटहल, और ते सुबह बना रहे कटहल। अभी शाम को का बनाबे तेला बता। घर में शादी है, वाह, तो हमला नेवता काबर नहीं देस ते, शादी है ता, है नहीं जी? नेवता देना रिहिस ना तोला हम, हाँ, आए रहेन हमू मन ह। वीडियो बना रहेन बढ़िया ब्लॉग। मुझे भी कटहल बहुत पसंद है भैया, कटहल। अच्छा, तोला बहुत पसंद है पूजा बहन कटहल, तो ठीक है भाई, आ जाओ, हमारे घर कटहल बनत है, मिल बांट के बनाबो और खाबो, है नहीं दादू? मुझे भी, आ जाओ। तो आज कौन से अइहा है आज? नेंग वेंग का है आज? तेल हल्दी, चुलमाटी, रिसेप्शन का है, बता ना भाई। मैं छोटी बच्ची हूँ तो कैसे आऊँ? अच्छा, चल ठीक है भाई, ओके, ओके, ओके। पूजा बहन, आप छोटी बच्ची हो, ठीक है, तो अपन घर में बना के खा लो फिर। कैसे जी? अपन घर में बना के खा लो भाई। मेरे को पहचाना, मैं वही हूँ जो रात में अंडे की सब्जी खा रहा था। हाँ, कपिल ब्लॉग्स, हाँ भाई, हाँ। जय जोहार भाई, जय छत्तीसगढ़। कपिल भाई, स्वागत है बहुत बहुत आपके हमर लाइव वीडियो में एक बार फिर से। और बता भाई कपिल, का काम धाम चलत है? सब बढ़िया? हाँ बेटा, क्या बोल रहा था रे तू? दादू, दादू, का बोलत रहे बेटा? आज संगवारी हमन आधा घंटा पहले जुड़ गए, कल 6 बजे लाइव आ रहे हैं। हाँ? हाँ बेटा। मैं आपके चैनल सब्सक्राइब कर दिया अभी। ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद यार। और वीडियो कैसे लगथे हमर, आप मन ह कमेंट करके बताओ भाई, हमर कॉमेडी वीडियो हा। आपकी बच्ची तुम्हें बुला रही है भैया क्या? बहन है साइड में बैठे है और यह देखा तो हा, मोबाइल में तो गोठियावत है, मोर साथ खेलबे का ऐसे करके। और बच्ची नहीं हरे वह, मोर बच्चा है, बच्चा लड़का है, लड़का। हाँ, लड़की टाइप, लेकिन ओकर फेस कटा है ना। बहुत झन पूछथे लड़की हरे तो लड़का हरे ऐसे करके, लेकिन नहीं, लड़का नहीं, लड़की के फेस भी ना, लड़का है, लड़का, समझ गए? है ना? मतलब क्यूट, क्यूट बच्चा है, क्यूट। वीडियो तो मस्त है। बहुत बहुत धन्यवाद भाई कपिल, आप मन हमर वीडियो पसंद करे हो ता। आपके बच्चे का नाम क्या है भैया? मोर बच्चा के नाम हे अन्वित। मोर बच्चा के नाम हे अन्वित कोष्टी, एकर नाम हे संगीता कोष्टी, मोर नाम हे हितेंद्र कोष्टी। हाँ दादू। अउ दादू ह ना तुमला नाम बतावत ना तो सुन के हंसत हे। मोर नाम बतावत अइसे कहिके। ये दे देखो, ये दे, ये दे, ये दे बैठ के। कूलर ला दिखावत हे आप मन ला। हाय कर दो बेटा, हाय कर दे। तो देखिए संगवारी हो, हमर बच्चा पास में रहिथे, हमन के भाई नहीं रहे। अब पूजा बहन, आपके रिजल्ट आ गे का? रिजल्ट कौन से क्लास में रहे हो आप मन हा? कितना परसेंट हे आपके, बताओ भाई। रात की लाइट गुल हो गया। हाँ, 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 रात लाइट गुल हमारे यहाँ नहीं हो रही। नहीं हो रहिसे भाई, हमारे यहाँ नहीं हो रहिसे। अब ये डरत रहिसे, काबर कि उमस बहुत ज़्यादा रहिसे, अउ लाइट गुल होतिस त दादू किरिर किरिर करतिस, तो ओकर से इतना लाइट गुल मत हो, भगवान से कि ना भारी प्रार्थना करत रहे। परेशान कर देथे संगवारी हो, धूप में तभे सोथे, तभे सोए। हाँ, हाँ। मतलब लइका मन ना बिना हवा के नहीं सो सके, हमन तो कैसे भी करके सो भी लेथे। हाँ, पूजा बहन बहुत प्यारा है, हाँ। दादू बोलत हे बहुत प्यारे से करके। ये दे बेटा, thank you दीदी बोल दे, thank you दीदी बोल, प्यारा बोलत हे। दादू बोल, फिर प्यारा नहीं बोली, गंदू बोलेगा फिर। Thank you बोलो। हाँ, दीदी बोलो। Thank you बोल दे बेटा, thank you बोलो। मैं सातवां क्लास में हवं, मैं रिजल्ट आए समय गाँव गे रहेन। अच्छा, ठीक है भाई, बढ़िया। वैसे आठवीं तक तो सब ला पास ही कर ही देथे, है ना? 10वीं तक, आठवीं तक, आठवीं तक तो सब ला पास ही कर ही देथे। ममता साहू, राधे राधे भैया। अरे ममता बहन, राधे राधे। जय जोहार बहिनी। जय जोहार, जय जोहार। का सब्जी बनाबे आज, बता। बता बहन, का सब्जी बनाबे तई? हमर घर तो ये दे, तोर भाभी चालू कर दे, कटहल के सब्जी बनने वाला है, है ना जी? आज सोचा था थोड़ा स्पेशल बना के देखूँ मला। हाँ। तो मला खाना होई तो आ जाहू, स्पेशल कटहल के सब्जी बनाही। अभी गर्मी इतना ज्यादा है ना बहन के मसाला वाला सब्जी तो खाए के मन नहीं करत है, जैसे चिकन मछली हो गए और चना वगैरह, लेकिन मैं ना शौक से कटहल बनाऊँ करके ना। आज पुलाव भात बनाते हैं, पालक पनीर और पुलाव भात बनाते हैं। मोला नहीं आय भैया पुलाव भात बनाए। पुलाव भात ला नहीं आय, अभी तक से सीखे नहीं है। हाँ, सिंपल दाल भात सब्जी बनाथे, पुलाव भात अभी तक से नहीं बनाए। हमारे यहाँ भाभी बनाथे, वहाँ राजनांदगांव वाले हैं, और एक आध घला सिखवाऊँ। दादू, कहाँ जा रहे हो? तो पानी पिएगा क्या? आज मधुबनी नहीं, मधुबनी बेटी का बर्थडे है अभी। मधुबनी। अच्छा, आपके बेटी के बर्थडे है का? आज मधुबनी बेटी का बर्थडे है, कहा था। छत्तीसगढ़ से हो क्या? हाँ भाई, शिव प्रसाद, शिव प्रसाद भाई, हाँ, छत्तीसगढ़ से भाई, आपके बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में। मधुबनी आपके बेटी हरे का जी, ममता साहू? जो भी हो भाई, ओला हमार तरफ से जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं हैं, है ना जी, आशीर्वाद है हमारे दोनों के तरफ से। हैप्पी बर्थडे बोलना लइका ला। बोले तो जी, जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं करके। बड़े वाले यही ममता बहन वाला था, हैप्पी बर्थडे बोलना कहा। बड़े वाले दीदी के बेटी के, ठीक है ममता बहन, हमार तरफ से हैप्पी बर्थडे आप मन ह बोल देना, है ना जी। लइका ला आशीर्वाद दे दो भाई, हमार डाहर ले। गए हो कि नहीं बर्थडे में? बर्थडे में पहुँचे हो का जी? कि आसे पास रहते हैं? बड़े वाली दीदी कहाँ थे, तो जेठानी उठानी हुई का? आपके जेठानी के है कि आपके मइके तरफ के बड़े दीदी? पूजा कुमारी मम्मी, बुला रहा है भैया, जा रही हूँ। ठीक है बहन, और जुड़ना बहन, बहुत अच्छा लगे पूजा बहन। आप मन जुड़थो तो बहुत अच्छा लगता है भाई बातचीत करके। कौन है? पांडा गैंग। जय जोहार भाई, जय जोहार। पांडा गैंग भाई, बहुत अच्छा नाम रखे हो, पांडा गैंग, अच्छा लगिस। धन्यवाद भैया, भाभी। अरे ठीक है भाई। यही हूँ बर्थडे में। अच्छा, वाह, बहुत बढ़िया भैया, आप बर्थडे में भी होके हमार लाइव वीडियो में जुड़े हो, ये हमार मन बर सौभाग्य के बात है, कैसे जी? तो आदमी व्यस्त रहते अपन फैमिली, टाइम निकाले भाई आप मन, बहुत अच्छा लगिस हमन ला। मइके तरफ के बड़े वाली दीदी। अच्छा, क्या कर रहे हैं भैया? बस यार, लाइव वीडियो में आप मन से बात करत हूँ मैं यहाँ, और तोर भाभी यहाँ सब्जी बनाने वाला है रात कन, तो ओकरे तैयारी करत है। और बस आप मन से बस लाइव वीडियो में बातचीत करत हूँ मैं यहाँ। अब आप मन बताओ, का करत हो? आप मन भी लाइव वीडियो में जुड़े हो, आप मन का करत हो, कहाँ से हो, सब बताओ। हमन जो बोलत हन, वो समझ आत हे कि नहीं आत हे? हमर बोली आप मन ला समझ आत हे कि नहीं आत हे? अगर छत्तीसगढ़ के हो त तो समझ आत हे, बाहर से हो त। आपके बच्चे का जन्मदिन कब आता है? 13 जुलाई को आथे संगवारी हो, और 13 जुलाई आने वाला है, तो आप मन ला हमन अभी से स्वागत है, स्वागत करत हन मतलब, है ना जी? झारा झारा नेवता है, छत्तीसगढ़ी में बोलथे, झारा झारा नेवता है भैया, आहू तुमन। मैं रायपुर से हूँ, पांडा गैंग। वाह, रायपुर से जुड़े भाई, बहुत बहुत धन्यवाद यार। पूजा कुमारी, लाइव कैसे चलाते हैं, हम नहीं जानते। पूजा बहन, लाइव क्लास चलाए बर कम से कम तोर 1000, 1000 कि 500? 1000 सब्सक्राइबर होना चाहिए बहन। अगर तोर चैनल में 1000 सब्सक्राइबर है तो तेह लाइव आ सकथस, मोर जानकारी के हिसाब से भाई। और यूट्यूब ह चेंज कर दुही, 500-500 कर दुही, तो मोला नहीं पता, लेकिन मैं 1000 करे के बाद में ही लाइव क्लास, मतलब क्लास बोलता हूँ, लाइव वीडियो में आता हूँ। आपके वहाँ है क्या मार्केटिंग की? नहीं है भाई, हमर तो सिंपल भैया, अपन गांव देहात वाले हरन। खैरागढ़ जिला उतना विकास नहीं करे है, ये तरफ कोई भी यह नहीं है, कंपनी संपनी कुछ नहीं है। कहाँ आना है? खैरागढ़ आ जाओ भाई, खैरागढ़ आए के बाद कॉल कर देना। खैरागढ़ से वो 13 किलोमीटर अंदर है बांकासर्रा गांव, है ना जी? तो आप मन के बहुत बहुत स्वागत है। आहू त। मेरे दोस्त का 18 जुलाई, मेरे 22 जुलाई को जन्मदिन आता है। 18 जुलाई मतलब आज है का? आज 18 है? अच्छा, हाँ, हाँ, अभी मई चलत हे जुलाई। ठीक है भाई, एडवांस में मोला हैप्पी बर्थडे भाई आप मन ला, आप ला भी और आपके दोस्त ला भी। कपिल ब्लॉग्स भाई, भैया, हाँ बोल भाई, पांडा गैंग भैया, पांडा गैंग बोल भाई। सब आवत हे मन हमर वीडियो में, हमर चैनल में विजिट करे हो कि नहीं करे हो, हमर वीडियो मन ला देखे हो कि नहीं देखे हो गा? क्या सब्जी बनाने वाली है भाभी जी? अभी तोर भाभी जी बनाने वाला है कटहल के सब्जी, कटहल के सब्जी बनाही भाई। एकदम गर्मी ज्यादा है जी, तो जल्दी बनाओ करके ना, मसाला तैयार करो। कटहल पकथे त अच्छा लगथे का? नहीं, ओकर बीजा अच्छा लगथे पकथे के बाद। नहीं तो हमन देखे हो जी, एसके गजपाल मन ला वो कटहल ला खात रहिसे, बीजा ल निकाल के रखत रहिसे, पक्का कटहल ला खात। तो संगवारी हो, जेन जेन जुड़े हो ते मन कोई पक्का कटहल खा हो का? पक्का वाला? पक्का कटहल? कटहल नहीं रहे जी, जो बीज के निकलथे नहीं, जो बीजा के ऊपर में लुगलुग हाँ, वही चला कहा था। खाए हमें। अच्छा लगथे? अच्छा लगता है। तो संगवारी हो, तुमन कमेंट करके बताओ तो कौन कौन ह पक्का कटहल खा हो तुमन ह। My favourite कहा था पांडा गैंग हो। 1000 हो गया है, फिर भी नहीं आ रहा है। अरे, कैसे नहीं है? 1000 हो गया तो? करे नहीं आते ना, जैसे मम्मी नहीं आते। 1000 हो गए, फिर भी नहीं आते, कहा था त। तोला एकरे नहीं, या एक घाव यूट्यूब में देखना ना जी, यूट्यूब में वीडियो में जाके सर्च मारना कि 1000 सब्सक्राइबर हो चुका है, लाइव वीडियो में नहीं दिखा पा रही हूँ ऐसे करके, तो फिर ओमन बताथे, वीडियो आथे, वो वीडियो देख के ना आप मन ह सीख जाहू। ठीक है पूजा बहन, पांडा गैंग पक्का। वैसे आपके चैनल के नाम का है जी? पक्का नहीं, सब्जी अच्छा लगता है। अच्छा, पांडा गैंग बोलत हे, पक्का अच्छा नहीं लगे, सब्जी अच्छा लगता है। ये ज्यादा नहीं खा सको, थोड़ा बहुत खा सकते हो एकदम। एकदम खाबे तो वो है ना, बेकार कर देथे। बेकार कर देथे। अरे जी, कुछ एकदम गर्मी लगथे जी, वो हा पक्का वाले है ना, बहुत गर्मी करथे। और बताओ, बहिनी मन जुड़े हो, ते मन का का सब्जी बनाथे? अब भाई मन के तो मम्मी बहन मन बनाही, लेकिन बहिनी मन जुड़े हो, ते मन का का सब्जी बनाथे? बाय भाभी, बाय भैया, बाय का। ला सुंदर। कोई है नहीं, कोई है नहीं। कोई नहीं। कौन बाय बोला था? पांडा भाई, कैसे बाय बोल देत का? आगे तेरा भैया उठाने वाला। तुमला बोरियस नहीं होन दों मैं हा। फ्लू हट रही है का? फ्लू हट रहा है का? नहीं, हम लोग तो वाईफाई चलत हे। संगवारी हो, तो जितना झन आओ, एक बार आप मन ला फिर बोलत हूँ मैं हा, हमर इंस्टाग्राम चैनल संगीता गोष्ठी 01, नहीं, गोष्ठी संगीता 01, फेसबुक गोष्ठी संगीता, संगीता गोष्ठी, आगे पीछे करके देख लेना। और संगीता गोष्ठी ब्लॉग्स हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर दू, और वो चैनल ला फॉलो कर दू, और वीडियो ला देखू, और कैसे लगिस हे कमेंट करके बताओ संगवारी हो, ठीक है। नया नया संगवारी मन ला बोलत हों, पुराना संगवारी मन बोरियस मत हो जी, आए वही वही बात ला बोलथे भैया ऐसे करके। अब वही वही बात ला नहीं बोलत हों मैं, हाँ, कम से कम आधा घंटा बाद बोलत हों, कैसे जी? अउ बताओ सब। हाँ शिव प्रसाद भाई, हमारे तरफ तो सर्वर सही है का, बताना ते है, है ना जी? ये और जुड़े इसमें। शिव प्रसाद भाई, हमारे डाहन तो सर्वर ठीक है, ते बता भाई। बहुत अच्छी जोड़ी है। वाह, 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 बहुत बहुत धन्यवाद भाई, हमारे जोड़ी के बारे में बोले त अच्छा लगिस हे। नमस्ते भैया जी, कहाथे राजा रानी से, राजा रानी से जुड़ लो, राजा रानी। अरे भाई, ये डॉक्टर है यार, हमर वीडियो ला हमेशा लाइक करथे, सपोर्ट करथे। हाँ, नमस्कार भाई, नमस्कार, बहुत बहुत स्वागत है भाई आपके हमर लाइव वीडियो में भाई, राजा रानी सीजी ब्लॉग। अच्छा, कल से लाइट नहीं आ रहे हैं भैया। कल कैसे लाइव नहीं आ रहे हैं भैया? कल? कल तो आ रहे हैं जी। कल तो आ रहे हैं, ते नहीं जुड़े रहे का ममता, है ना जी? हाँ, मन आ रहे हैं। हाँ, आप मन नहीं जुड़े रहो का, तो हमन तो आ रहे ना मन। और सुनाओ भाभी जी और भैया जी। सब बढ़िया। जात हो जी, प्याज, लहसुन, अदरक छिला के पीसहूँ एला। मिक्सी में पीसे बर जावत हे, तब तक मैं आप मन से बात करूँ। बात करत हूँ मैं, ठीक है। बताओ आप मन ह। आपके पास खेत है कि नहीं? हमर घर खेत हेवे भाई, 2 एकड़ 85 डिसमिल है हमर यहाँ खेत। आप लोग कहाँ से हो भैया जी? हमन ह खैरागढ़ जिला से हन। खैरागढ़ के पास में है, मतलब खैरागढ़ से कम से कम 13 किलोमीटर दूर बांकलसरा गांव, वहाँ से हन भाई हमर राजा रानी सीजी ब्लॉग। कल 5 बजे देख रही थी मैं। ममता बहन ते 5 बजे देखत, कल जो के बजे जुड़ा नहीं थी हमन, 6 बजे ना संगी? 6 बजे जुड़े रहेन का कल जो? कि जल्दी जुड़ के रहेन? नहीं, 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 शाम को ममता बहन का जो ना हमर जस्ट साइड में ना छट्ठी के कार्यक्रम रहिस हे, तो उंखर यहाँ ना पोंगा ओंगा बजत रहिस हे, अउ पोंगा ओंगा बजथे ना, तो कंझट लगथे, ओकर सेती ना हमन लाइव नहीं आ रहेन, है ना जी? तो लेट से जुड़े रहेन, 7 बजे जुड़े रहेन का, 7 बजे? बरसात चालू हुई क्या? बरसात अभी चालू नहीं होए हे भाई, बस पेड़ झाड़ ह हलत हे, अभी बरसात चालू नहीं होए हे। आपका कॉमेडी वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भाई, हमर वीडियो ला पसंद करे बर। आप ही मन जैसे हो जो हमला सपोर्ट करत हो, हमला मोटिवेट करत हो, अउ आप मन के जो ये सब कमेंट से नहीं हमला मोटिवेशन मिलथे। काबर बहुत झन तो घटिया घटिया कमेंट भी करथे, लेकिन हमन वो कमेंट ला उतना ज़्यादा ध्यान नहीं देन, काबर कि हमला बनाना है भाई, आप ला देखना है तो देखो, लेकिन कमेंट करे से का मतलब है, है नहीं? अच्छा कमेंट करना है तो करो, गलत कमेंट कार करथो भाई। अब अगर तहु मन बना सकते हो वीडियो, उसने वीडियो, तो तहु मन बनाओ भाई, कोनो तुमला रोके हे? लेकिन गलत सलत कमेंट करथे वो अच्छा नहीं लगे, लेकिन कमेंट करे ला कोई रोक नहीं सके भाई, है नहीं? ओला कोनो रोक डरही। रोज कितना टाइम लाइव आते हो? अब मैं हा बतात हूँ, हमर टाइम हा 5 से 7, 5, 6, 7, तीनों टाइम में आ सकथन हमन हा। काबर कि कई बार कई ठो काम आ जाथे ना, तो थोड़ा सा लेट से जुड़ जाथन हमन हा। लेकिन 5, 6, 7 ये तीन टाइमिंग है, तीनों टाइमिंग में कोनो टाइमिंग भी जुड़हू नहीं तो आप मन हा हमला पाहू। हमारे इधर लड़कियां नहीं मिल रही भाई, परेशान क्या करूं भाई, 5 एकड़ जमीन है, क्या करूं, हमन भी सपोर्ट। तो संगवारी हो, जितना झन भी आप मन जुड़े हो राजा रानी सीजी ब्लॉग ला, जाके ओखर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और जाके देखो कि भैया मन ह कौन से वीडियो बनाथे, कैसे वीडियो बनाथे। तो संगवारी हो, जाके भैया ला भी सपोर्ट करो, है ना, ओहू ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, है ना जी। इंखर चैनल के नाम है राजा रानी सीजी ब्लॉग्स, तो जाके संगवारी हो आप मन सपोर्ट करो भाई, हमें भी सपोर्ट करिएगा। हाँ भाई हाँ, गर्मी बहुत है वहाँ क्या? गर्मी तो यहाँ बहुत है भाई, काबर कि कवर्धा क्षेत्र पड़थे और कवर्धा क्षेत्र बहुत गर्मी वाला जगह है, काबर कि पानी के यहाँ बरसात बहुत कम होथे, काबर कि का तो बोलथे का डोंगरी का, वो पढ़त रहे ना तो याद रखे, अभी याद नहीं आथे, वो क्षेत्र में हमन आथन, एकरे सेती। हमारी शादी इस जन्म में नहीं होगी लग रहा है। अरे होही भाई, होही, कैसे नहीं होही गा? ऊपर से जोड़ी सबके बने है भाई। आय, आज नहीं काली शादी होही गा, लेकिन का है, धरे रखे ल पड़थे, ऐसे नहीं बोले जाए। मैं तो जब तक खाना खा कर नहीं, तब तक आपकी वीडियो लाइव देखूंगा। ठीक है भाई कपिल, बहुत बहुत धन्यवाद। पानी आगे का जी, कूलर में यहाँ कर दे। संगवारी हो, हमर नल ह चालू हो गए हे अउ कूलर में जो पानी रहिस ना, सब खतम हो गए हे। तो ये दे, अन्वित के मम्मी ह एती बारी ते सब्जी वब्जी बनाए के तैयारी में लग गए हे संगवारी हो। ये दे देख लो आप मन ह, है नी, ये दे। कटहल ला देख सकते हो संगवारी। ये दे कटहल के सब्जी बनने वाला है, धोवत हे। अउ ये हरे हमर नल जो शाम को 6:30 बजे चालू होवत हे, है ना जी। अउ ये तरफ हमर कूलर, ये दे, यही में पानी भरबो संगवारी हो। अउ बताओ भाई, सब तुहर मन के घर में बोर हे कि तुमन टेप नल यूज करथो? पानी कहाँ से भरथो, सब बताओ। प्रधानमंत्री वाले हर घर नल जल योजना लग गे हे का तुहर मन घर? बताओ सब कमेंट करके। शिव प्रसाद भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई शिव प्रसाद, आप मन के। बोर हे भाई बोलत हे, वाह। 8 एकड़ जमीन हे, मतलब बोर तो रहना चाहिए। अउ हमर यहाँ पानी के सक्सेस नहीं हे यार, मतलब पानी के सक्सेस के मतलब ये हे कि तीन घाव चार घाव बोर करवाबे नहीं, तब एक ठो बोर सक्सेस होथे। तो ओखर सेती हमर गाँव में नहीं बोर करवाए बर ना ध्यान नहीं दे। ऐसे में कैसे दिखेगी? हमर यहाँ मीटर वाले पानी नहीं हे भाई। हमर यहाँ जाओ, बटन चालू करो अउ पानी सीधा, मतलब पानी के हमन सिर्फ नहीं, के रुपये देथन जी? 50 रुपये ना जी संगी, वो भी अब बंद हो गे संगवारी हो। पहली रहिस हे 50 रुपया, अब वहू ह बंद हो गे। पहली देवत रहिन हमर 50 रुपया किराया, साल में एक घाव कि हर महीना ना? हाँ, हर महीना देवत रहिन 50 रुपया, लेकिन अब ना वो बंद हो गे हे। जब से नल चालू होइस ना मोदी वाला, तब से सरपंच पैसा खा गई, पानी की टंकी से जो नल आत रहे वह भी बंद करवा दिया। अरे हमरो गाँव ना पानी टंकी बनने वाला रहिस हे मैदान में, स्कूल मैदान में, तो हमर गाँव मन ना पानी टंकी बने बर मना कर दिस। तो का करिस हे, गाँव में बोरिंग तो रथे हे नहीं, तो बोरिंग में ना बोर फिटिंग करके ना पानी पहुँचावत हे। हमारे यहाँ मीटर वाला फिल्टर का। अच्छा, तुम्हारे घर में है का मीटर वाला फिल्टर का? अभी मीटर वाला लग गया है जी, दूसरा में लग गई का? राजनांदगांव भी लगने वाला रहिस बोले, सटी तक नहीं लगे है। हमारे यहाँ है मीटर वाला फिल्टर, कैसे कहते हैं? वो एक्वा गार्ड लगाथे ते वाले बोलत हे का? एक्वा गार्ड ला बोलत हस का भाई शिव प्रसाद? अलग है। तोर भाभी के देख, मतलब रंधना खाना चालू हो गया बनाए के। रंधना खाना नहीं, रंधना चालू हो गया, रंधना, है ना जी? हमन इसने तो बाहर में बनाथन संगवारी हो, काबर के गर्मी के दिन है ना, तो गर्मी बहुत ज़्यादा लगथे, तो इसलिए दे से बाहर में बनाथन। अभी बरसात चालू नहीं होय ना, तब तक बनाबो, है ना जी? हाँ, ओखर बाद ना फिर ना अंदर ले जाबो, किचन है एक जस्ट साइड में, वहाँ ले जाबो, वहाँ बनाबो खाना ला। थोड़ा छत से आपका गांव दिखाना, थोड़ा छत से आपका गांव दिखाना। ठीक है भाई, दिखा देते हैं। कपिल ब्लॉग्स, हमर गांव के नज़ारा देखना चाहत हस ते ह, तो ठीक है भाई, ये हरे हमर छत, ये हरे हमर छत और ये हरे हमर गांव के नज़ारा। देख लो भाई तुमन ह, ये दे हमर घर के जस्ट सामने में है स्कूल। ये दे यही ना छट्ठी के कार्यक्रम होइस हे संगवारी हो, तो मैं अभी 8 बजे नहीं, 8 या 7:30 बजे लॉन्ग ब्लॉग डालहूँ संगवारी हो, तो सब तुमन नहीं देखना जाके और बताना कैसे लगिस हमर छट्ठी वाले ब्लॉग ह। तो ये दे देख लो, ये हरे तालाब, ये दे तालाब है ना। यहाँ भी बोर चलत हे संगवारी हो 3 महीना, काबर कि तालाब में मछली है, तो मछली ह पानी बगैर कहाँ रही। तो सरपंच ह ना अभी 3 महीना बर यहाँ पानी चलावत हे। आप मन ल दिखात हूँ, पानी दिख जाही त। ये देख जो भैया नहात भी हो दे, है नी। और यही है संगवारी हो, बस इसने हमर गाँव। और ये जो बड़े जाक ले इमली पेड़ दिखत नी, इमली पेड़, ये हरे शीतला माता मंदिर, वहीं पास है शीतला माता मंदिर। तो ऐसे है भाई हमर गाँव, ये दे मस्त छोटे से है। एक लाइन में है, ये छोर ले चालू करबे तो छोर में हमर गाँव पूरा खतम है। मतलब छोटे से गाँव है, 60-70 छानी खुई। अब बता भाई कपिल, हमर गाँव देख के आप ला कैसे लगिस त? मैं आपके बात ला माने हूँ, छत में आया हूँ, आप ला दिखा दें। अब बताओ कैसे लगिस त भाई? और ये हरे हमर छत, ये दे। सूरज देवता डूब गे हे, अब शाम होवत हे धीरे धीरे। अउ गर्मी ह तो आज थोड़ा सा ठीक हे गर्मी ह, काबर कि हवा ववा चलत ना। ए दे पपीता कोन कोन ला पसंद हे, पपीता खाव त बता दुहू। ए दे पपीता फरे हे, लेकिन गर्मी के पपीता मिठाय नहीं, पूरा झोला जाथे। बहुत खूबसूरत गांव हे। धन्यवाद भाई, धन्यवाद कपिल भाई, गांव ला हमर पसंद करे हो ता। अउ ये तरफ अउ दिखात हूँ तुमन ला, ये दे सब आवास वाला घर बनत हे पूरा। ये भैया मन के घर हे, हमरे सगा हरे वो ह। अउ दिखात हूँ आप मन ला। ये दे, ओ तरफ घर बनत हे संगवारी हो, आवास योजना के तहत। मसाला वसाला भूंजे के चालू। नहीं, अभी कटहल ला भूंजत हे संगवारी हो, देख लो कटहल के सब्जी बनत हे। त ए तरफ मसाला ला दे हे, ए तरफ जो लहसुन, अदरक अउ प्याज के जो पेस्ट हे, वो तैयार हो गया हे। अउ ये तरफ चावल बनत हे अउ सब्जी भी साथ में बनत हे। हमारे घर में तो बहुत पपीता है भाई, रोज सुबह 8-10 गिर जाता है पक्की। अच्छा, अब हमर घर तो वही एक ही ठो हे भाई, एक ही ठो हे हमर घर। अउ बताओ सब। भेजवाबे भाई कपिल पपीता का हमरो मन बर। कैसे जी? पपीता खाबो। रोज गिर जथे कहाथे जी, 8 से 10 ठो पक के। त तुमन ह नहीं खाओ का भाई, कपिल भाई? मेरे को तो कटहल की सब्जी बहुत पसंद है। तो स्वागत है भाई कपिल आपके हमर घर में। आज कटहल के सब्जी बनत हे, अगर खाना होही तो आ जाओ भाई, है ना जी? अब धीरे धीरे गर्मी बढ़त, लेकिन बहुत ज्यादा उमस लगत हे। अइहा चालू नहीं कर देते, ऐसे हल्का हल्का आत रहतिस। बुझ ही का गैस ह? अच्छा। तो कैसे करो? आज के होगे? कितना खाई रोज ही तो कहते हैं, कितना खाई रोज ही तो कहते हैं। अच्छा। हाँ, अब घर में रहथे तो असकटानी लग जाथे भाई, वही जो चीज ला कितना खा डरबे, है नी? नहीं रहे चीज ह तो थोड़ा से लगथे मन ह कि खाते हो ऐसे करके। अब घर में रहथे तो फिर आदमी का है, वही तो खा खा के बिटासी लग जाथे। बिटासी मतलब समझे तो नहीं, छत्तीसगढ़ी भाषा में बिटासी मतलब का कहथे जी? बिटासी ना, इच्छा खत्म। हाँ, उब जाथे, इच्छा खत्म हो जाथे कि अब नहीं खाना है, मतलब नहीं खाना है, ऐसा करके। और कहाँ कहाँ से जुड़े हो भाई, सब कमेंट करो यार, कमेंट करो, कमेंट करो, लाइक करो। डोली रात्रे, डोली रात्रे। इंस्टाग्राम के इहाँ पढ़त हूँ कमेंट ला मैं, कमेंट नहीं, लाइक करे तेला। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर लाइव वीडियो यहीं तक रहिस हे। आप मन ला हमर ये वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताहू और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।